संगीत है शक्तिश्वर की, हर सुर में बसे हैं राम। संगीत है शक्तिश्वर की, हर सुर में बसे हैं राम। हो रागी जो सुनावे रागनी, रोगी को मिले आराम। ये अॻे बि नम्रता में बात करां था, पर इहा नम्रता में बात कोन करिए कि अॼु माता रो जागरण है, मातारी जी महिमा हलसे कि हिकु नगरी रो हिकु राजा हुए, उहे वटि अंधन रा भंडार भरियल हुए, पर औलाद न हुए। उहे वीचारे कई मां पीर फ़क़ीर दर पुछिया करी, पर औलाद न लॻे। हिकु ॾींहुं मथेरी रो टाइम हुयो, राजा ऐं राणी मथेरी रे टाइम ते राणी रोटी खणी आई, राजा ने अॻियां ॾिनी, त राजा रोटी खणी हिकु गिरा आपरे वात सां करियो, त उहे अखियां मां पाणी हलियो वियो। राणी कहण लॻी कि पतिदेव, अॼु अहिड़ी कहिड़ी बात आहे जेको तव्हांजे दिलि भरिजी आई ऐं अखियां में पाणी आयो आहे? तोखे अहिड़ी त ॿी कोई बात कोन्हे कि माना अहिड़ी बात आहे, जेकॾहिं मांझि ज़िंदगी रा जेकॾहिं अची 100 ॾींहं पूरा थिए जाए कि पुठियां राज कोन हलाई सघे। भॻवान अंधन रा भंडार भरे ॾिनाई, पर औलाद कोन ॾिनी आहिनि। तेसि ताईं राजा राणी ईअं वार्तालाप हलियो पए, हिकु फ़क़ीर आहे को दर्द सदाणी, तो राजा री बात सुणे राजा ने कहण लॻो कि हे राजन, कोई परेशान थियण जी कोई बात को है कि उमा आसरे ॾींहुं कई देवी माता ते ॿी केरी औलाद तूं बलि चाड़ीस तो माता तींदे प्रसन्न थी सही, तने औलाद मिलसे। तोखे हक़ीक़त है, तोखे विश्वास करे देख त सही। बस राजा कचा कना रो धणी उहे बात न ॾिनी गंठ। बीजे ॾींहुं आपरे दरबार में आयो कि मैं आपरे खज़ाने रा दरवाज़ा खोले छॾिया, जेके जिती मिल्कियत खपे उती खणे, ऐं कई बि आपरो कयो नौकरा चाकरा ने कयो कि बाज़ार में जाओ, नंढो चारा 50 साल वारो जिकेरो बि छोकिरो वेचे ले आयो, ऐं उन इती मिल्कियत ॾियो जेके सत पीढ़ी खाए तो बि नहीं खुटे। बीजे ॾींहुं राजा रा नौकर चाकर राजा रे काणे ते हीरा मोतिया रा थाल ॾे बाज़ार में निकिरी आया। सॼो ॾींहुं बाज़ार में अॼु ढंढोरो ॾिनो कि राजा कोई बि आपरो जेकॾहिं नंढो छोकिरो वेचे ॾे, राजा उन इती मिल्कियत ॾे तो वरी सत पीढ़ी खाए तो बि नहीं खुटे। वो कया निर्दयी माता पिता जेको आपरी औलाद वेचे। सिबु गले शाम थे गई, एक राजा रा नौकर कई गरीब घर रे पासे में मटे हारी रे घर रे पासे में जिकेरे सत डिकरा हुई। राजा वो हारी जन होको सुणे बाहर आयो, उन पुछण लगो कि बात की है? तो के बात ये कि जिको भी आप नंढो छोकरो कोई वेचे दे, राजा उन इतनी मिल्कियत ले तो जिकेरे सत पीढ़ी खाए तो भी नहीं खुटे। तो के एक मिनट बीचो, मांजे होम डिपार्टमेंट ने पुछ्याऊं, घरे डोसी ने पुछ्याऊं बात की है। डोसी ने पुछण गयो कि भगवान अज तो मालिक आपन मेहर करिए तो की थियो कि राजा वटि तो औलाद कोन्हे, सब कुछ ए खाइण लाइ आपा वटि खाइण वारा आहीं, पर खाइण लाइ कंहिं कोन्हे नी। जेकॾहिं आपणो हेक नंढो छोकिरो जेकॾहिं अॼु वेचे ॾियां परो, हे केर जाई ते बीजा सॼारो नसीब तो खुले जाईसे। तो मां कहण लॻी कि अरे तू बाप थी अहिड़े बातें करी, मी 9 महीना आपरी कोख में बाहर खणियो कि हूं आपरी आंतरा वेचीस की कि नहीं वेचां। हारी पत्नी री नोक जोक थी। हारी की करियो, आपरो नंढो चारा 50 साल वारो छोकिरो खसाए राजा रे नौकरनि ॾिनो, हीरा मोती ले गयो घरे। उहो तो छोकिरो हारी रे घरे तो भुखियो हतो, राजा रे घरे आयो, उन सुठा कपिड़ा पाइण लाइ मिलिया, सुठो खाधो मिलियो। उमावस री राति आई, माता रे मंदर ते तेड़े आया। तो नंढियो छोकिरो कहण लॻो कि भई माता रे मंदर ते तेड़े जे मना की करसो? तो कि तूं असांजो ज़र ख़रीद ग़ुलाम आहीं, असीं तने पैसो ॾिया आहियूं, तूं नथो पुछे सघे असीं की करसां, उहो असांजी मर्ज़ी आहे। इहा उमावस री राति मंदर में तेड़े आए, हिके पासे हिकु जलाद बीठो आहे, बीजे पासे बीजो जलाद बीठो आहे। तो नंढो छोकिरो तो बि राजा ने कहण लॻो, राजा माना की करसो? तो कि बस थोड़ी देर खां पछी तने ख़बर पइसे की था करां। कि माता री मूर्ति ने नमस्कार कर, नगरी रा माण्हू सॼा भेड़ा थिया। राजा कहण लॻो छोकिरे ने कि ताई आख़िरी आख़िरी ख़्वाहिश तो सुणा। तो कि भाई आख़िरी ख़्वाहिश तो सुणाऊं पर माना करो की था? तो कि तना असीं बलि चाढ़ांदा। तो कि बलि रो मक़सदु की आहे? तो कि ताजो कंध वठसां, माता ते बलि चाढ़सां। तो कि छोकिरो कहण लॻो, मी अव्हांजो अपराध करियो ई कहिड़ो आहे जेको माना मारसो? हे देखो कि माता रो जेके आशीर्वाद है तो उहे रा बेड़ा ई पार है, दुनिया पूरी उहे रे साथ है। तो के माना आखिरी ख़्वाहिश पुछो था? तो कि बिल्कुल खाण पीअण री आप रहता है माइतरा री जेको भी तना जेकॾहिं कोई भी ख़्वाहिश हो सुणा तो ना अॼु ताईं ख़्वाहिश पूरी थी सघे। हे देखो माता उहो छोकिरे ने कहिड़ो ज्ञान ॾे। छोकिरो कहण लॻो कि माना का शइ कोन थी खपे, हिकु माना मिटी रो डॿो भरे लाइ ॾियो। درٻار وارا راجا پريشان، ٻيجو درٻار ۾ ٻيجا ٻيٺا ته توکي ڀائي شايد ٻاراڻي عمر ۽ ان مٽي کڻڻ رو به شوق هي تو ڪهڙي خبر. مٽي رو دٻو به لائي ڏنو مندر ۾. ڇوڪريء ڪي ڪريو چار ڍڳي ٺاهي. چار ڍڳي ٺاهي ٽن ڍڳي جي لت هڻي ڊاهي ڇڏي، چوٿين ڍڳي ني نمسڪار ڪري ڪي ميان آپري آخري خواهش ڪري ڇڏيئي. راجن، معنيٰ جيڪڏهن تون پئسو ڏي خريد ڪري آئين تون آپرو آخري خواهش پوري ڪر. راجا ري من ۾ ايج خيال آيو ڪه ڇوڪري ري ايتي عمر ڪونهي، اي تو اي بات ڪري ايون پڇان سهي مقصد ڪي هي؟ راجا نه پڇيو ڪه ڏي خبر ڪه ڇوڪري نه پڇيو ڪه ڏي خبر تي ڪريو ڪي هي؟ تو ڪه بس مين آپري آخري خواهش ڪري ڇڏي هي، تون من خريد ڪري آيون، مان اي زبان تاج اڳيان هي خاموش هي، جيڪو تنه ڪرنو تون ڪر. راجا ضد ڪري ڀيڄڻ لڳو ڇوڪري نه ڪه تون سڻا آخري خواهش ايتي ڪريو ڪي هي؟ جڏهن ڏيکو ڪه ماتا ڇوڪري نه ڪهڙو گيان ڏي ڇوڪري ڪهڙي بات ڪري؟ ڪي هيڪ ڍڳي ٿي مانجهه ماري، مين چار ڍڳي ٺاهي ته، ٽن ڍڳي ايئر ڪري ڊائين، چوٿي ڍڳي رکي ڪري ڪري، توکي هيڪ ڍڳي ٿي مانجهه ماري، ٻيجي ٿي مانجهه ٻاپري، او لتان هڻي ايئر ڪري ڊائي ڇڏي ڪي او آپري سوارٿ ري لا، آپري پئسي ري لا، آپري پيٽ ري لا منا ويچي تاج حوالي ڪريو آهي. دنيا ۾ او مانجهه لا ماتا پتا ئي ڪهڙا رهي جيڪو منا ناڻي تي ويچي ڏنو. مين ايئر لا ڪري مانجهه ماتا پتا دنيا ۾ ڪونه ايئر ڪري ٻئي ڍڳي ڊائي ڇڏي، توکي ٽيجي ڍڳي. تو ٽيجي ڍڳي اهو راجا ريء ڪي راجا رو ڪم هي رعيت ري رڪشا ڪرڻ او راجا ڪهڙو جيڪو آپري سوارت ري لا ٻيجي ڪيري مارا وانترا ماتا تي ٻلي چاڙسي او راجا نه ڪا راجو ڪانسائي ڪا راجو چنڊال ڪا راجو توکي کيت رکواڙي واڙي ڪري جب واڙي کيت ڪو کائي آپين کيتر نه بچائڻ لا واڙي ڪنڌي ڏياندا ڪي آپو کيتر جي ڄڻ حفاظت ڪري جيڪڏهن او واڙي خود کيتر نه کائيسي ته پڇي اهو ٻني را ڪهڙا حال ٿيسي. توکي کيت رکواڙي جب واڙي ڪري، واڙي کيت ڪو کائي. اري راجا ڍنڍي رعيت ڪو ته پرڀو ڪهان پڪاريو جائي. تون مانجي نگري رو راجا آهين جير تون مين سين اي ڪم ڪريس هون ڪنهن در تي پڪار ڪريس. توکي چوٿي ڊگي اهي مالڪ ري، اهي پرميشوري ري، اهي مئيا ري، جگدمبا ري، هنگلاج ماتا ري جيڪي ري به هي، ڪالي ماتا ري، جيڪڏهن دنيا ۾ ماتا رو ڪٿي به ڪوئي نه ڪوئي انس هي، تو ميند مان جو ڪوئي به وار ونگو ڪو ٿئي ني، ميندو آخري آخري خواهش هي ڪري ڇڏي. راجا ري من ۾ آيو، جيڪڏهن ميندو الائي ڪئي ري ڪاڻي تي ٽوٽڪو ڪيو، الائي جيڪڏهن ايء نه ماريس ايء ڏي هتي اڌ منع لڳسي، پر الائي منع اولاد ملسي نه ملسي، جيڪي ڪرتا ايئن ناڻو ڏي لي آيو آن، ايئن آپر اولاد ڪري رکان پرو، تو مان جو اڳتي ونس هلي ڇڏسي. تو ڪاڻ رو مقصد اي جتو ڪي جيڪي مٿي ماتا رو آشيرواد هي، سڄي دنيا اهي ري ساٿ هي، ڪوئي اهن دنيا ري طاقت هلائي نٿي سگهي ته آئو ماتا ري مهما رو ڀڄن ڳائون. ڪشور گرو چئي مان ته ڪرم ڪجان مون ۾ آهن اوگڻ بي اپار. پيتو پيتو ٿو مان ياد ڪري پل پل. پيتو جي مان پت رکجان جيڪو پل پل ڪري ٿو پڪار. گلو چئي مان شيران والي آهي تنهنجو آڌار. راجا ٿي مان رحم ڪجان. راجا ٿي مان رحم ڪجان منهنجي ڏکڙن جو ڪر آزار. مهاراج گريش چئي ٿو جهڪي ٿو ماتا در آهيان نوڪر تنهنجي نام جو. ته آئو ماتا ري مهماري ڌني لڳائون. ڪه جس پي سر پي ماں کا هاٿ اس کا بيڙا هوگا پار جس پي ماں جس پي سر پي ماں کا هاٿ اس کا بيڙا هوگا پار ڀنڊار ڀري جي هو ڪار ڪري جي هو ڪار ڪري جي هو جس پي سر پي ماں کا هاٿ اس کا بيڙا هوگا پار جس پي سر پي ماں کا هاٿ اس کا بيڙا هوگا پار ماں ڀنڊار ڀري جي هو چمتڪار ڪري جي هو ڀنڊار ڀري جي هو چمتڪار ڪري جس ماتا جو دربار ماتا جدا ڪري ماں ڀنڊار ڀري. جس پي سر جس پي ماں کا آشيرواد سدا رهتي وو آباد جس پي ماں کا آشيرواد جس پي ماں کا آشيرواد سدا رهتي وو آباد جس پي ماں کا آشيرواد رهتي سدا وو آباد جي جيڪار ڪري جي هو ڀنڊار ڀري جي هو جي ڀنڊار ڀري جس پي ماں کا دستار مددار ڀري ڀنڊار ڀري چمتڪار ڪري. ڀري، جي هو مان ڀنڊار ڀري. दास प्रेम से कर याद मिलता माता का प्रसाद, दास प्रेम से कर याद मिलता माता का प्रसाद, दास प्रेम से कर याद मिलता माता का प्रसाद। माँ भंडार भरे जय हो चमत्कार करे, जय हो चमत्कार करे। जिस पे सर पे माँ का हाथ उसका बेड़ा होगा पार, जिस पे माँ का आशीर्वाद सारी दुनिया उसके साथ। माँ भंडार भरे जय हो चमत्कार करे, जय हो माँ भंडार भरे जय हो चमत्कार करे। बोलो शेरा वाली माता की जय हो।